Assalamu alaikum everyone. Welcome to my YouTube channel Study Point. If you are new to this channel, kindly subscribe this channel for the informative lectures. So आज जे लेक्चर में असी एक्सरसाइज सॉल्व कंदासी लॉज ऑफ एक्सपोनेंट्स जेको असी टॉपिक पढ़े सी उन जी एक्सरसाइज आहे त नंबर फर्स्ट असां वटि सम आहे 2 पावर 5 2 पावर 5 के असी कीअं सॉल्व कंदासी इन जो मकसद छा आहे इन जो मकसद इहो न आहे त 2 के मल्टीप्लाई कंदासी 5 सां इन जो मकसद इहो आहे त असांखे 2 के 5 टाइम्स मल्टीप्लाई करणो आहे मीन्स 2 into 2 into 2 into 2 into 2 5 टाइम्स असां लिखी वियासीं हाणे असां ही जेकी 2 इन ये पाण में मल्टीप्लाई कंदासीं त असां आंसर ठाहींदो 32 ठीक है ही जो आंसर थींदो उन खां पोइ सेकंड नंबर असां वटि सम आहे 3 ते पावर 3 हाणे 3 ते पावर 3 जो मकसद इहो त न आहे 3 के 3 सां मल्टीप्लाई कंदासीं बिल्कुलु ईअं न आहे 3 के 3 सां मल्टीप्लाई न कंदासीं बल्कि असां 3 के 3 टाइम्स लिखंदासीं एक्सपेंड करे मीन्स 3 के 3 टाइम्स मल्टीप्लाई कंदासीं 3 into 3 into 3 3 के असां 3 टाइम्स लिखियोसीं ठीक है त ही इक्वल थींदो वञी करे 27 जे उन खां पोइ थर्ड असां वटि सम आहे 3/7 होल पावर 2 मल्टीप्लाई बाय 3/7 होल पावर 3 हाणे ॾिसो हिन में कहिड़ी कंडीशन आहे हिन में उहा कंडीशन आहे कि बेस जॾहिं असां वटि सेम हूंदा आहिनि ऐं पावर असां वटि डिफरेंट हूंदा आहिनि पोइ असां छा कंदा आहियूं बेस असां हिकु दफ़ो लिखंदा आहियूं ऐं पावर छा कंदा आहियूं एड कंदा आहियूं हाणे ॾिसो हिन जो पहिरियों जेको नंबर आहे जेको फ्रिक्शन आहे उनजो बेस आहे 3/7 ऐं सेकंड जेको नंबर आहे या फ्रिक्शन आहे उनजो बेस आहे 3/7 मीन्स बेस ॿिन्हिनि जा छा थी विया सेम थी विया त 3/7 असां लिखियोसीं उन खां पोइ पावर छा थी विया डिफरेंट थी विया त असां पावर एड कंदासीं 3/7 असां लिखियोसीं उन खां पोइ होल पावर ॾेई फर्स्ट वारे जो पावर घणो आहे नंबर जो या फ्रिक्शन जो 2 हिते असां 2 लिखियोसीं उन खां पोइ प्लस ईंदासीं मल्टीप्लिकेशन जी साइन आइन करे प्लस उन खां पोइ 3 लिखंदासीं सेकंड वारो पावर 2 + 3 बराबर थींदो 5 जे 3/7 होल पावर 5 3/7 होल पावर 5 के एक्सपेंड करे लिख सघूं था 3/7 मल्टीप्लाई बाय 3/7 मल्टीप्लाई बाय 3/7 मल्टीप्लाई बाय 3/7 मल्टीप्लाई बाय 3/7 मीन्स 3/7 के असांखे 5 टाइम्स लिखणो आहे ही पाण में मल्टीप्लाई करेंदासीं न्यूमरेटर्स पाण में डिनोमिनेटर्स पाण 243/16,807 असां वटि आंसर ईंदो उन खां पोइ फोर्थ नंबर सम आहे 5/6 होल स्क्वायर ठीकु आहे त इक्वल थींदो वञी करे हाणे ॾिसो ही जेको फ्रिक्शन आहे हिन ते स्क्वायर आहे त छा कंदासीं असां 5/6 के 2 टाइम्स भी लिखी सघूं था 5/6 मल्टीप्लाई बाय 5/6 त बि सही आहे या वरी असां ईअं लिखूं 5 ते असां अलॻि स्क्वायर ॾियूं 6 ते असां अलॻि स्क्वायर ॾियूं 5 स्क्वायर अपॉन में 6 स्क्वायर त इक्वल थींदो वञी करे 5 into 5 छो त 5 ते पावर घणो आहे 2 आहे 5 के 2 टाइम्स लिखंदासीं 5 into 5 अपॉन में 6 ते स्क्वायर आहे त 6 के छा लिखंदासीं 2 टाइम्स 6 into 6 ठीक है तो थींदो वञी करे 25/36 5 into 5 25 6 into 6 36